बंद तड़े तड़े कईटा गछरे पानी छारा छारा भूची नाए पुअर माई पनाई जे कुकुर को धरी सुबह हेलो पेटी गाली कौन बा यारो ना बा अनो सिको यारो ना हां सियाड़ा हमस को ना आलो ग्यालु पचार ताकू नथफल गुणा देलु का कुना संबर धर छकर भाई की हां आ बाली पानी की मुठे माले तो मुंह कोन दे आ हां सत्य गया कट्टी भाई ए समर छोड़े घरे घर तिनी बा बतासले गला ए भालू बन के भले पाइतनी तळारे कुकुर चुपेई देला हेले हां कहल बाछुरी कान कहल बाछुरी कान सत्य रखी दिला ब्रह्मपुर रो मुस्लिमान रो रज संक्रांति दिन सत्य हरी भाई काली मंदिर रे दीप लगेइतिली हरी भाई काली मंदिर रे दीप लगेइतिली सरिता दिकिला जड़ा को हला तते जति ठेको नामी तो भाई की आने बड़ा को बिलारे फुटिला छतु बिलारे फुटिला छतु तोर गीत को कुकुर मुतुल तू राती करू हेतलो हेडी गल सत्य गया भाई 15 बाड़े टुपी 500 बदले 1000 देबी तो आगे टाकू नेपी हां बावे रहूलो तो दुख सब पळो थरो हां तो सब दुख पळो थरो हेले गोठ गार कवि गोठ गार कवि 1000 मागिले 1500 नेबले तते सुरथ नै जीरो थरो अंगूर रास्ता पाखरे बसा नुत फूल गणला साइकिल मत देखले कपट कपट मन नानी के देखले बाइक